সব বাছাই আলে গা মানে তো তুই দেখি বর্ষা পড়ে কি খানা ফাড় দে পুটিয়া বলে যাব ঘরে যাব না পুটিয়া যাব না তালা মে ডাল দে তুমি গলে গলে যা এ মো করি হ নিকালা তেলাপি কোন সে তেলাপি কে বাছা ও আতি হে কোতরা আই কোতরা আই এসে দেখো যে এই সব ফাড় দিছি খানা লে যা বাগা কা পুটিয়া বা লে যাও বাগা কোনি বাগা কা পুটিয়া ফেলতে বেলা ज्यादा बड़का कहा पुटिया सुबह सुबह में तो आया दो घंटे में शाम ले ये और हो जाएगा अभी का फायदा ये ले जाके और दूसरा डाल दूंगा और दूसरा ना मिले शाम को तो अरे मिलेगा ना कहीं नहीं मिलेगा मछली बहुत है मछली तो बहुत ही खाना ना फाड़ दे ले कच्ची निकाल लो घर आई लकड़ी वाला तो अच्छा घर आई ले जाऊँ घर ही डाल दे अभी ले जाऊँ ये तो फट गया कौन कौन फट गया उठाओ ना चाचा